नमस्कार मैं अनिता बल्ला हूं मैं एक, एक एजुकेशनिस्ट हूं और शौकिया तौर पे लिखती हूँ मैं कोई बहुत बड़ी लेखिका नहीं हूं जिसकी प्रेजेंस मैगजीन्स में या बुक स्टैंड पर हो पर जो भी लिखती हूँ ऐसा लिखती हूं कि जो दिलों में याद रहे मौजूद रहूं लोगों के दिलों में ये कोशिश करती हूँ अपनी जज्बातों से अपने अल्फाजों से लखनऊ शहर से हूँ जिसकी हवा में नफासत है नज़ाकत है शायरी है और उर्दू की मिठास है वैसे तो मैं अः लिखती हूँ पोइट्री लिखती हूँ कहानियां लिखती हूँ जो हिंदी में पंजाबी में भोजपुरी में भी लिखती हूँ मगर आज की शाम पंजाब के नाम कोशिश ये करती हूँ कि ऐसा लिखूं मिलीजुली भाषा में जो लोग पंजाबी नहीं है जो पंजाबी को पूरी तरीके से नहीं समझ पाते हैं उनके भी दिलों तक पहुंच सकूं ये जो करोना जी हैं इन्होंने जिंदगी में काफी उठक पटक मचा रखी है तो दो लाइनें उनके नाम कयामत ने कहा मुझसे नजर तो मिला कयामत ने कहा मुझसे नजर तो मिला हम उसकी आंख का काजल चुरा लाए यकीन जानिए जनाब जीतेगी जिंदगी ही बस जीनी है इतनी सी जिंदगी इससे अब यहां से मैं सिलसिला शुरू करूंगी अपनी दो तो चार पोइम्स का तो पंजाबी की पोइम्स की शुरुआत पंजाबी के एक से खासतौर से आजकल के हालात पर अटारियां ते उड़ कानी उड़दे हुन अटारियां ते कानी उड़दे रात तक दी रेनिया पर वो नहीं उड़दे हमारे यहां कहा जाता है कि जब कावा बोलता है या रोटी बनाते टाइम आटा उड़ता है तो ये सूचक होता है कि कोई मेहमान आने वाला है लेकिन इस कोरोना काल में मेहमान नहीं आते हुन अटारियां ते कानी उड़ रा तक दी पर ओ नहीं मुड़ते आटा ते शाम उठद आटा ते तेरे शाम रकीबा दी गल की करा हम दे भी नहीं मुड़ते अपनी पहली पोम शुरू करूंगी अः अपनी मां से चंद सवाल पूछ रही हूं बेटियों की जिंदगी में बहुत सारी शिक्षाएं देती है मां सबके लिए बहुत इंपॉर्टेंट होती है लेकिन बेटियों को संस्कार मां देती है मां सिखाती है अच्छा क्या है बुरा क्या है कैसे उठना है कैसे बैठना है ये तमाम बातें मां सुनाती है ये सब हमने आपने सबने एक्सपीरियंस किया होगा अपनी जिंदगी में तो मां से एक छोटी सी शिकायत एक चुप सौ सुख ਇੱਕ ਚੁੱਪ ਸੌ ਸੁਖ ਮਾਂ ਨੇ ਆਹੀ ਸਿਖਲਾਇਆ ਸੀ ਧੀਆ ਉੱਚੀ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਕਰਦੀਆਂ ਆਹੀ ਸਮਝਾਇਆ ਸੀ ਇੱਕ ਚੁੱਪ ਸੌ ਸੁਖ ਮਾਂ ਨੇ ਆਹੀ ਸਿਖਲਾਇਆ ਸੀ ਧੀਆ ਉੱਚੀ ਆਵਾਜ਼ ਨਹੀਂ ਕਰਦੀਆਂ ਆਹੀ ਸਮਝਾਇਆ ਸੀ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਗੁੱਡੀ ਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਹੋਰ ਫੜਾ ਦਿੰਦੀ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਗੁੱਡੀਆਂ ਦੇ ਨਾਲ ਕੁਝ ਹੋਰ ਫੜਾ ਦੇਂਦੀ ਤੇ ਮੈਂ ਰਾਤੀ ਕੱਲੀ ਕਿਧਰੇ ਵੀ ਹੰਦੇ ਜਾਂਦੀ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਮੈਂ ਉਸ ਕਮਰੇ ਚ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਉਸ ਕਮਰੇ ਚ ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਤੂੰ ਬੰਦੀ ਏ ਸੱਤ ਫੇਰਿਆਂ ਚ ਜਿਵੇਂ ਕਹਿੰਦੀ ਮੈਂ ਨਹੀਂ ਰਹਿਣਾ ਉਸ ਕਮਰੇ ਚ ਤੂੰ ਕਹਿੰਦੀ ਤੂੰ ਬੰਦੀ ਏ ਸੱਤ ਫੇਰਿਆਂ ਚ ਕੀ ਹੋਇਆ ਜੇ ਉਹਨੇ ਤੈਨੂੰ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਕੀ ਹੋਇਆ ਜੇ ਉਹਨੇ ਤੈਨੂੰ ਸਾੜ ਦਿੱਤਾ ਕੀ ਹੋਇਆ ਜੇ ਉਹ ਤੈਨੂੰ ਜੂਏ ਚ ਹਾਰ ਗਿਆ ਕੀ ਹੋਇਆ ਜੇ ਉਹਨੇ ਤੇਰੀ ਅਜਨਮੀ ਧੀ ਨੂੰ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿਓ ਦੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਕੀਤੀ ਸੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿਓ ਦੀ ਸ਼ਿਕਾਇਤ ਪਹਿਲੀ ਵਾਰ ਕੀਤੀ ਸੀ ਤੁਕਿਆ ਸੀ नहीं तेरी गलती से क्यों तू सिर दुपट्टा नहीं रख दी हर वेले आंगन फुदक कोने च नहीं बहनी घर देवी है तू स्त्रियों को घर की देवी माना जाता है घर देवी है तू ਪਰ ਭਗਵਾਨ ਚੁਣ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਭਗਵਾਨ ਚੁਣਨੇ ਕਾ ਹੱਕ ਮੈਨੂੰ ਕਾ ਮਿਲਦਾ ਹੈ ਕਾਰਦੀ ਦੇਵੀ ਐ ਤੂੰ ਪਰ ਭਗਵਾਨ ਚੁਣ ਨਹੀਂ ਸਕਦੀ ਸੇਵਾ ਕਰ ਸਾਰਿਆਂ ਦੀ ਪਕਰ ਸੰਸਕਾਰ ਚੁਣ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਮੈਂ ਵੀ ਚੀਕਾ ਮਾਰਦੀ ਜਦੋਂ ਲੁੱਟਦੀ ਖੇਤਾਂ ਵਿੱਚ ਮੈਂ ਵੀ ਚੀਕਾ ਮਾਰਦੀ ਜਦੋਂ ਲੁੱਟਦੀ ਖੇਤਾਂ ਵਿੱਚ اے ਮਾਇ ਮੇਰੀਏ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬੋਲਣਾ ਸਿਖਾ ਦਿੰਦੀ ਮੈਂ ਵੀ ਟੀਕਾ ਮਾਰਦੀ ਜਦੋਂ ਲੁੱਟਦੀ ਸੀ ਖੇਤਾਂ ਵਿੱਚ اے ਮਾਇ ਮੇਰੀਏ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਬੋਲਣਾ ਸਿਖਾ ਦਿੰਦੀ ਸਰ ਵੱਡ ਦਿੰਦੀ ਜੇ ਕੋਈ ਛੂੰਦਾ ਮੈਨੂੰ ਸਰ ਵੱਡ ਦਿੰਦੀ ਜੇ ਕੋਈ ਛੂੰਦਾ ਮੈਨੂੰ اے ਮਾਇ ਮੇਰੀਏ ਜੇ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਹੱਕਦਾਰ ਬਣਾ ਦਿੰਦੀ ਮੈਂ ਵੀ ਦੱਸਦੀ ਕਿ ਮੈਂ ਰੂਪਾ ਦੁਰਗਾ ਦਾ ਕਾਲੀ ਦਾ ਮੈਂ ਵੀ ਦੱਸਦੀ ਕਿ ਮੈਂ ਰੂਪਾਂ ਦੁਰਗਾ ਦਾ ਕਾਲੀ ਦਾ ਛਾਤੀ ਤੇ ਪੈਰ ਧਰਦੀ ਮੁੰਡ ਹੱਥ ਵਿੱਚ ਫੜਾ ਦਿੰਦੀ ਕਮਜ਼ੋਰ ਤੇ ਨਹੀਂ ਸੀ ਮੈਂ ਕਮਜ਼ੋਰ ਤੇ ਨਹੀਂ ਸੀ ਮੈਂ ਪਰ ਤੂੰ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਮੈਂ ਮੇਰੀਏ ਤੂੰ ਤੇ ਮੈਨੂੰ ਪੱਥਰ بے ਜਾਨ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਚੰਨ ਨੇ ਜਾਂਦੇ ਜਾਂਦੇ ਸੂਰਜ ਤੇ ਕੰਨ ਚ ਕਿਆ ਚੰਨ ਨੇ ਜਾਂਦੇ ਜਾਂਦੇ ਸੂਰਜ ਤੇ ਕੰਨ ਚ ਕਿਆ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਤੂੰ ਚਮਕੇ ਹਨੇਰਾ ਮਿਟਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਜਿੰਨਾ ਮਰਜ਼ੀ ਤੂੰ ਚਮਕੇ ਹਨੇਰਾ ਮਿਟਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਕਿਸੇ ਧੀ ਨੂੰ ਇੱਜ਼ਤ ਦਿਲਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਹਰ ਦਰਉਪਦੀ ਨੂੰ ਸ਼ਾਮ ਦਿਲਾ ਨਹੀਂ ਸਕਦਾ ਐ ਮਾਈ ਮੇਰੀਏ ਤੂੰ ਤੇ ਮੈਨੂੰ ਪੱਥਰ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਐ ਮੈਂ ਇੱਕ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਮੈਨੂੰ ਮੈਂ ਮੇਰੀਏ ਇੱਕ ਜਵਾਬ ਦੇ ਦੇ ਮੈਨੂੰ ਤੂੰ ਮੈਨੂੰ ਨਾਤਬਾਖ ਕਿਉਂ ਬਣਾ ਦਿੱਤਾ ਇੱਜ਼ਤ ਨਕਾਬਿ ਛੋਵੇ ਜਾਂ ਕੁੰਗਟਿਚ ਇੱਜ਼ਤ ਨਕਾਬਿ ਛੋਵੇ ਜਾਂ ਕੁੰਗਟਿਚ ਰਿਸ਼ਤੇ ਲਾਉ ਦਾ ਹਿਸਾਬ ਦੇ ਦੇ ਤੂੰ ਇੱਕ ਵਾਰ ਤੇ ਕਹਿੰਦੀ जा मेरी तीए जी लै तू एक कहंदी जा मेरी तीए जी लै तू एक चुप सौ सुख मां ने आही समझाया सी। आवाज़ नहीं कर दिया आही समझाया सी। थोड़ी सी कहीं दिल कुछ हो गई हो तो दाद जरूर दीजिएगा खुदा और महबूब पे हम अपना हक मानते अब वो उनकी मर्जी जैसे अपना मर्जी हक दे तो अः मां से सवाल पूछे तो थोड़ी सी हिम्मत बढ़ी तो सोचा खुदा से शिकायत की जाए खुदा से भी तो पूछे कि ऐसा क्यों अगली अः जो मैं पेश करने जा रही हूं उसका शीर्षक है ए खुदा तू तो ते पत्थर हो चलिया किनू सुनावा कौन सुनेगा मेरी किनू सुनावा कौन सुनेगा मेरी हर हान बेगाना हो चलिया हर वो इंसान जिसे हम अपना समझते हैं वो बेगाना हो चला है किन्नू सुनावा कौन सुनेगा मेरी हर हान का बेगाना हो चलिया है ਇਹ ਹੁਦਾ ਤੂ ਤੇ ਪੱਥਰ ਹੋ ਚੱਲਿਆ ਲੁਕਦੀ ਫਿਰਦੀ ਰਹਿੰਦੀ ਕੋਈ ਰਾਹ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ ਲੁਕਦੀ ਫਿਰਦੀ ਰਹਿੰਦੀ ਕੋਈ ਰਾਹ ਨਹੀਂ ਮਿਲਦੀ ਕਿੰਨੂ ਸੁਣਾਵਾ ਕੌਣ ਸੁਨੇਗਾ ਮੇਰੀ ਇਹ ਹੁਦਾ ਤੂ ਤੇ ਪੱਥਰ ਹੋ ਚੱਲਿਆ ਕਈ ਕੌਲ ਚੁਕਦਾ ਸੀ ਮਰਦਾਨ ਕੀਤੇ ਕਈ ਕੌਲ ਚੁਕਦਾ ਸੀ ਉਹ ਮਰਦਾਨ ਕੀਤੇ ਜੇ ਮੈਂ ਨਾ ਜੰਮਦੀ ਤੇ ਤੂੰ ਕੀ ਕਰਦਾ ਜੰਮਣ ਵਾਲੀ ਤੇ ਮੈਂ ਜੇ ਮੈਂ ਨਾ ਜੰਮਦੀ ਤੇ ਤੂੰ ਕੀ ਕਰਦਾ ਸਾਰੀ ਮੂਰਤੀਆਂ ਤੇ ਕੱਪੜਾ ਪਾ ਦਿਓ ਮੰਦਰਾਂ ਵਾਲੋ ਆਦਮੀ ਹੁਣ ਹੈਵਾਨ ਹੋ ਚੱਲਿਆ ਜੇ ਮੈਂ ਨਾ ਜੰਮਦੀ ਤੇ ਤੂੰ ਕੀ ਕਰਦਾ ਸਾਰੀ ਮੂਰਤੀਆਂ ਤੇ ਕੱਪੜਾ ਪਾ ਦਿਓ ਮੰਦਰਾਂ ਵਾਲੋ ਆਦਮੀ ਹੁਣ ਹੈਵਾਨ ਹੋ ਚੱਲਿਆ ਹੈ ਤੀ ਨੂੰ ਮੇਰੀ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਤੂੰ ਮੇਰੀ ਕੁਖ ਵਿੱਚ ਮੇਰੀ ਧੀ ਨੂੰ ਮੇਰੀ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਤੂੰ ਮੇਰੀ ਕੁਖ ਵਿੱਚ ਰਖੜੀ ਤੇਰੀ ਕਲਾਈ ਤੇ ਬਣੇਗਾ ਕੌਣ ਜੇ ਤੂੰ ਧੀ ਨੂੰ ਮਾਰ ਦਿੱਤਾ ਮੇਰੀ ਕੁਖ ਵਿੱਚ ਰਖੜੀ ਤੇਰੀ ਕਲਾਈ ਤੇ ਬਣੇਗਾ ਕੌਣ ਦੁਪੱਟਾ ਜੇ ਮੇਰਾ ਖਿੱਚ ਲਿਆ ਤੂੰ ਦੁਪੱਟਾ ਜੇ ਮੇਰਾ ਖਿੱਚ ਲਿਆ ਤੂੰ ਜੇ ਮੈਂ ਲੁਟੀ ਤੇ ਬਿਆਬਰੂ ਤੂੰ ਵੀ ਹੋਏਗਾ ਚੰਡ मुंड ਨੂੰ ਵੱਡਣ ਵਾਲੀ ਤੇਰੀ ਕੰਜਕਾ ਕੌਣ ਖਿਲਾਏਗਾ ਚੰਡ मुंड ਨੂੰ ਵੱਡਣ ਵਾਲੀ ਤੇਰੀ ਕੰਜਕਾ ਕੌਣ ਖਿਲਾਏਗਾ ਤੀਇਆਂ ਹੀ ਜੇ ਨਹੀਂ ਰਹੀਆਂ ਤੇਰੇ ਘਰ ਰੋਟੀ ਕੌਣ ਪਕਾਏਗਾ ਲੱਭਦੀ ਰਹਿੰਦੀ ਤੈਨੂੰ ਕਾਬੇ ਵਿੱਚ ਮਦੀਨੇ ਵਿੱਚ ਲੱਭਦੀ ਰਹਿੰਦੀ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਾਪੇ ਵਿੱਚ ਮਦੀਨੇ ਵਿੱਚ ਜੇ ਹਾਥੀ ਨਾ ਰਹੇ ਤੇ ਮਹਿੰਦੀ ਕੌਣ ਸਜਾਏਗਾ ਕਦੇ ਮੈਂ ਧੀ ਸੀ ਕਦੀ ਭੈਣ ਤੇ ਕਦੀ ਨੂੰ ਕਦੇ ਮੈਂ ਧੀ ਸੀ ਕਦੀ ਭੈਣ ਤੇ ਕਦੇ ਨੂੰ ਮੇਰੇ ਬਿਨਾ ਇਹਨਾਂ ਰਿਸ਼ਤਿਆਂ ਨੂੰ ਕੌਣ ਨਿਭਾਏਗਾ اے ਖੁਦਾ ਤੇਰੇ ਆਂਗਣ ਵਿੱਚ ਕਦੀ ਪਾਇਲ ਨਾ ਵੱਜਦੀ ਐ ਖੁਦਾ ਤੇਰੇ ਆਂਗਣ ਵਿੱਚ ਕਦੀ ਪਾਇਲ ਨਾ ਵਜਦੀ ਜੇ ਇਹ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਪੈਰ ਨਾ ਹੁੰਦੇ ਲੋਰੀਆਂ ਕੌਣ ਸੁਨੰਦਾ ਬਲਈਆਂ ਕੌਣ ਲੈਂਦਾ ਜੇ ਇਹ ਮਾਂ ਭੈਣਾ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨਾ ਹੁੰਦੇ ਲੋਰੀਆਂ ਕੌਣ ਸੁਨੰਦਾ ਬਲਈਆਂ ਕੌਣ ਲੈਂਦਾ ਜੇ ਇਹ ਮਾਂ ਭੈਣਾ ਦੇ ਰਿਸ਼ਤੇ ਨਾ ਹੁੰਦੇ ਇੱਕ ਰੋਜ਼ ਐ ਖੁਦਾ ਇੱਕ ਰੋਜ਼ ਮੇਰੇ ਨਾਂ ਦਾ ਵੀ ਲਿਖ ਦੇ कोई मेरी लंबी उम्र का भी दुआ कर हम लोग अपने बच्चों के लिए व्रत रखते हैं पति के लिए व्रत रखते हैं हमारे लिए कौन व्रत रखता है कोई नहीं रखता एक रोज मेरे ना भी लिख दे कोई मेरी सलामती दी भी दुआ करता पुत्र जमन दी खातिर सही मेरी सलामती ले कोई तेरा सजदा करता ਇਕ ਰੋਜ਼ ਮੇਰੇ ਨਾਂ ਦਾ ਵੀ ਲਿਖ ਦੇ ਕੋਈ ਮੇਰੀ ਲੰਬੀ ਉਮਰ ਦਾ ਦੁਆ ਕਰਦਾ ਪੁੱਤਰ ਜੰਮਨ ਦੀ ਖਾਤੇ ਰਈ ਸਈ ਮੇਰੀ ਸਲਾਮਤੀ ਲਈ ਕੋਈ ਤੇਰਾ ਸਜਦਾ ਕਰਦਾ ਛਿਜ ਗਈ ਚੁੰਨੀ ਮੇਰੀ ਹੁਣ ਆਪ ਨੂੰ ਟੱਕ ਨਾ ਪਾਵਾਂਗੀ ਛਿਜ ਗਈ ਚੁੰਨੀ ਮੇਰੀ ਹੁਣ ਆਪ ਨੂੰ ਟੱਕ ਨਾ ਪਾਵਾਂਗੀ ਹੋਰ ਕਿੰਨਾ ਰੋਵਾਂਗੀ ਕਿੰਨਾ ਪਛਤਾਵਾਂਗੀ क्यों जन्मे सी पुत्र में क्यों जन्मे सी पुत्र में क्यों मैं हर वेले मुनवल कर दी सड़क केड़ी गल सुनावा ये रेफरेंस उन लोगों के लिए है जो मूर्तियों को पेड़ के किनारे सड़क के किनारे तिरस्कृत होने के लिए छोड़ देते हैं अपने घर से पुरानी मूर्ति निकालते हैं किसी पेड़ के नीचे छोड़ देते हैं मंदिरों के बाहर छोड़ देते हैं सड़कों के किनारे छोड़ देते हैं उन्हें तिरस्कृत होने के लिए तो ये तंज मेरा उनपे है क्यों जन्मे पुत्र में क्यों हर वे मुनबल कर दी सड़क देते केरी गल सुनावांगी जिस्त मेरी है मेरी रहन दे। जिस्त मेरी, मेरी रह हक न जताओ लोगों ਕੁਝ ਤੇ ਅਸਰਾਰ ਰਹਿੰਦੇ ਹੋ ਸਰੇ ਆਮ ਨਾ ਲੁੱਟਵਾਓ ਲੋਕੋ ਸੋਨੇ ਪੰਦਾ ਇਲਮ ਨਹੀਂ ਹੈ ਤੈਨੂੰ ਖੁਦਾ ਸੋਨੇ ਪੰਦਾ ਇਲਮ ਨਹੀਂ ਹੈ ਤੈਨੂੰ RAM ਦੀ ਹੋਵੇ ਯਾ ਸ਼ਿਆਮ ਦੀ ਮੂਰਤੀ ਕੱਲੀ ਚੰਗੀ ਨਹੀਂ ਲੱਗਦੀ ਮੇਰੀ ਰੂਹ ਮੇਰੀ ਭਗਤੀ ਮੇਰੇ ਜੀ ਦੀ ਵੀ ਰੱਖ ਲੈ ਮੇਰੀ ਰੂਹ ਮੇਰੀ ਭਗਤੀ ਮੇਰੇ ਜੀ ਦੀ ਵੀ ਰੱਖ ਲੈ ਮੈਨੂੰ ਥੋੜੀ ਜੀ ਇੱਜ਼ਤ ਬਖਸ਼ ਦੇ ਘਰ ਦਾ ਬਸ ਇੱਕ ਕੋਨਾ ਮੇਰੇ ਲਈ ਵੀ ਰੱਖ ਦੇ ਪੂਰਾ ਘਰ ਸੰਭਾਲਤੀ ਮਗਰ ਉਸ ਦਾ ਆਪਣਾ ਇੱਕ ਕੋਨਾ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਘਰ ਦਾ ਬਸ ਇੱਕ ਕੋਨਾ ਮੇਰੇ ਲਈ ਵੀ ਰੱਖ ਦੇ ਕੌਣ ਸੁਣਾਵਾ ਕੌਣ ਸੁਨੇਗਾ ਕਿੰਨੂੰ ਸੁਣਾਵਾ ਕੌਣ ਸੁਨੇਗਾ ਮੇਰੀ हर हानदाना हो चलिया तू तो पत्थर हो चल रूप रख लो इज बब तू पत्थर हो चलिया थोड़ा सा बहुत माहौल भारी हो गया चलिए कुछ माहौल बदलते हैं कुछ हल्की फुल्की सी बातचीत करते हैं कुछ पुरानी यादों में चलते हैं हम लोग जिस एज ग्रुप के हैं हमारी पुरानी डायरियों में या कहीं किसी किताबों में सूखा गुलाब जरूर मिल जाएगा मैं ये नहीं कह रही कि हम पुराने और उम्र का जिक्र तो कतई नहीं करते लेकिन हाँ ढूंढेंगे तो कहीं सूखा गुलाब जरूर मिलेगा और सूखे गुलाब की खुशबू आज भी अच्छी लगती है एक खूबसूरत सी कविता गुलाब ये मैंने कविता कल ही पूरी की है और यकीन जानिए मैं अपनी पोएट्रीज को अपनी कहानियों को रिकॉर्ड करती हूँ वीडियो रिकॉर्ड करती हूँ और उनको इंस्टाग्राम पे और यूट्यूब पे डालती हूं ये बिल्कुल नई है कल ही लिखी थी तो अभी इसे रिकॉर्ड भी नहीं किया मैंने तो बिल्कुल फ्रेश है ਇੱਕ ਸੁੱਕਾ ਗੁਲਾਬ ਇੱਕ ਸੁੱਕਾ ਗੁਲਾਬ ਮਿਲਿਆ ਪੁਰਾਣੀ ਪੂਰੀ ਡਾਇਰੀ ਵਿੱਚ ਇੱਕ ਸੁੱਕਾ ਗੁਲਾਬ ਮਿਲਿਆ ਪੁਰਾਣੀ ਪੂਰੀ ਡਾਇਰੀ ਵਿੱਚ ਪੁਰਾਣੇ ਪੰਨੇ ਦੀ 부 ਕੋਲੋਂ ਆਪਣੀ ਗੰਧ ਲੱਭਦਾ ਸੀ ਕੱਚੀ ਉਮਰ ਦੇ ਸੁਪਨੇ ਵਰਗਾ ਕੱਚੀ ਉਮਰ ਦੇ ਸੁਪਨੇ ਵਰਗਾ ਧੂਲ ਦੀ ਘਰ ਵਿੱਚ ਲਕੀਰਾ ਬਣਾਉਂਦਾ ਸੀ ਚੋਰੀ ਦੇ ਜਜ਼ਬਾਤ ਵਿੱਚ ਇੱਕ ਧੜਕਨ ਚਰਾ ਬੈਠਾ ਚੋਰੀ ਦੇ ਜਜ਼ਬਾਤ ਵਿੱਚ ਇੱਕ ਧੜਕਨ ਚਰਾ ਬੈਠਾ ਅਬਰ ਦੇ ਚਨ ਵਰਗਾ ਸੀ ਚਨਾਪ ਤਾਂ ਪਾਣੀ ਉਛਾਲਦਾ ਸੀ ਪੀੜ ਬੜੀ ਸੀ ਪੀੜ ਬੜੀ ਸੀ ਫਿਰ ਵੀ ਇੱਕ ਸਨਾਟਾ ਸੀ ਰਾਹ ਚੱਲਦੇ ਉਹਨੇ ਹੌਲੇ ਜਿ ਸੁੱਟਿਆ ਸੀ ਭੀੜ ਬੜੀ ਸੀ ਫਿਰ ਵੀ ਸਨਨਾਟਾ ਸੀ ਰਾਹ ਚੱਲਦੇ ਹੋਏ ਉਹਨੇ ਹੌਲੇ ਜਿ ਸੁਟਿਆ ਸੀ ਵੈਲੈਂਟਾਈਨ ਦੀ ਮੁਹੱਬਤ ਵਰਗਾ ਕਦੋਂ ਵਿਕਦਾ ਸੀ ਵੈਲੈਂਟਾਈਨ ਦੀ ਮੁਹੱਬਤ ਵਰਗਾ ਪਹਿਲੇ ਕਦੋਂ ਵਿਕਦਾ ਸੀ ਘਰ ਦੀ ਕੰਢ ਤੇ ਜਦੋਂ ਪਤੰਗ ਲੁੱਟਨ ਆਇਆ ਉਹ ਘਰ ਦੀ ਕੰਢ ਤੇ ਜਦੋਂ ਪਤੰਗ ਲੁੱਟਨ ਆਇਆ ਉਹ ਕਾਗਜ਼ ਦੀ ਪੁਰਚੀ ਵਿੱਚ ਲਪੇਟ ਕੇ ਸੁੱਟਿਆ ਸੀ ਉਸ ਕੰਡੇ ਦੀ ਚੁੱਭਣ ਅੱਜ ਵੀ ਉਂਗਲ 'ਚ ਹੈ ਉਸ ਕੰਡੇ ਦੀ ਚੁੱਭਣ ਅੱਜ ਵੀ ਉਂਗਲ 'ਚ ਮਹਿਸੂਸ ਹੁੰਦੀ ਏ ਚਿੱਟੇ ਰੰਗ ਦਾ ਗੁਲਾਬ ਲਵ ਨਾਲ ਸੁਰਖ ਹੋਇਆ ਸੀ ਉਹ ਕੋਈ ਯਾਦ ਨਹੀਂ ਕਿ ਆਵੇ ਜਾਂ ਨਾ ਆਵੇ ਉਹ ਕੋਈ ਯਾਦ ਨਹੀਂ ਕਿ ਆਵੇ ਜਾਂ ਨਾ ਆਵੇ خیال ਬਣ ਕੇ ਸਦੋਂ ਨਾਲ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਜ਼ਖਮ ਫਿਰ ਵੀ ਸੁੱਕ ਜਾਂਦੇ ਨੇ ਵਕਤ ਦੇ ਨਾਲ ਜ਼ਖਮ ਸੁੱਕ ਜਾਂਦੇ ਨੇ ਜ਼ਖਮ ਫਿਰ ਵੀ ਸੁੱਕ ਜਾਂਦੇ ਨੇ ਪਰ ਨਿਸ਼ਾਨ ਬਣ ਸਦੋਂ ਨਾਲ ਰਹਿੰਦਾ ਸੀ ਗੱਲਾਂ ਬਾਖੀ ਰਹਿ ਜਾਂਦੀਆਂ ਹਰ ਵਾਰ ਇੰੀਆਂ ਗੱਲਾਂ ਸੀ ਕਰਨ ਨੂੰ ਕਿ ਗੱਲਾਂ ਬਾਖੀ ਰਹਿ ਜਾਂਦੀਆਂ ਹਰ ਵਾਰ ख्याल में जदों आंदा सी हकीकत यह है कि हूँ मैं ही नहीं बुलांदी ओनू हकीकत यह है कि हुन मै ही नहीं बुलांदी ओनू आखिर ही है आखरी वो ही है हकीकत यह है कि मैं ही नहीं बुलांदी ओन क्योंकि आखिर ही है आखरी ओही है जीन भी नहीं देता जिंदगी बन के जी नहीं देंदा जिंदगी बन के सूफियाना जया इश्क रब वर्गा यार किना मुश्किल है इबादत का हक बना देना कायनात भी वही है कयामत भी है आज वरदार बदल रात भर रात भर बारिश होती रही आज वरदा रहा बदल रात भर लगता है यार नु मिल के नया रात वरदार लगता है यार नु मिल के आया है हवा दे रख के रो हवा ते सिर रख के रो मेरी ते शाम भी ते शमा भी मैं तेरी वाली नहीं किधरे हो जाके रो मैं तेरी वाली नहीं किधरे हो जाके रो लिबास भी है वो मेरा लिहाफ भी है लिबास भी है वो मेरा लिहाफ भी है जुदा कर देवा ते बेपरदा हो जावा लिहाफ भी है वो मेरा लिबास भी है जुदा कर देवा ते बेपरदा हो जावा अजीब श... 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 है ਐ ਦੋਜ਼ਕ ਵੀ ਅਜੀਬ ਜਿਹਾ ਦੋਜ਼ਕ ਹੈ ਇਹ ਇਸ਼ਕ ਵੀ ਨਾਲ ਰਹੇ ਤੇ ਸਿਆਪਾ ਨਾ ਰਹੇ ਤੇ ਮਰ ਜਾਵਾਂ ਅਜੀਬ ਜਿਹਾ ਦੋਜ਼ਕ ਹੈ ਇਹ ਇਸ਼ਕ ਵੀ ਨਾਲ ਰਹੇ ਤੇ ਸਿਆਪਾ ਨਾ ਰਹੇ ਤਾਂ ਮਰ ਜਾਵਾਂ ਹਰ ਸ਼ੇ ਸੇ ਮੰਗੀ ਹੈ ਤੇਰੀ ਸਲਾਮਤੀ ਦੁੱਦੂਆ हर शह को मंगी है तेरी सलामती दी दुआ फकीरी इश्क दी है, ते मैं फकीर बन जाऊं एक अखर फर्क है दुआ ते बदुआ विच दुआ में अगर ब लगा देते हैं तो बदुआ बन जाती है एक अखर का फर्क है दुआ तो बदुआ बच्च एवे रब दा सजदा छड़ दिता जी पड़ी दुआ बंदुआ बन, बन गई फिर की होएगा? जी पड़ी दुआ बुआ बन गई फिर की होएगा एवं खुदा न लिख के दे देता तू ते नफरत भी ना कर पाया उस इंतहा दे मोहब्बत की थी। तू ते नफरत भी ना कर पाया उस इंतहा जिस इंतहा मैं मोहब्बत की थी। चन सारी रात तारियानाल अखा मिलांदा रहा चन सारी रात तारियानाल अखा मिलांदा रहा चांदनी ने एवं ही अपनी रात काली की थी चन सारी रात अखा नाल तारियां तारियां नाल अखा मिलांदा रहा चांदनी ने एवं ही अपनी रात काली की थी ना मर्ज समझ आया ਨਾ ਜ਼ਖਮ ਦਿਖਾਈ ਦਿੱਤੇ ਉਹਨੂੰ ਨਾ ਮਰਜ਼ ਸਮਝ ਆਇਆ ਨਾ ਜ਼ਖਮ ਦਿਖਾਈ ਦਿੱਤੇ ਉਹ ਆਪ ਨੂੰ ਮੇਰਾ ਖੈਰ ਖਾਹ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਉਹ ਆਇਆ ਸੀ ਮੇਰੀ ਕਬਰ ਤੇ ਹਾਲ ਦੂਜਿਆਂ ਦਾ ਪੁੱਛਦਾ ਰਿਹਾ ਉਹ ਆਇਆ ਸੀ ਮੇਰੀ ਕਬਰ ਤੇ ਹਾਲ ਦੂਜਿਆਂ ਦਾ ਪੁੱਛਦਾ ਰਿਹਾ ਮਿੱਟੀ ਮੇਰੇ ਤੇ ਪਾਈ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕਪੜੇ ਉਚਾੜਦਾ ਰਿਹਾ ਉਹ ਐਸੀ ਕਬਰ ਤੇ ਮੇਰੀ ਹਾਲ ਦੂਜਿਆਂ ਦਾ ਪੁੱਛਦਾ ਰਿਹਾ ਮਿੱਟੀ ਮੇਰੇ ਤੇ ਪਾਈ ਲੋਕਾਂ ਨੇ ਕੱਪੜੇ ਉਚਾੜਦਾ ਰਿਹਾ ਇੱਕ ਸੁੱਕਾ ਗੁਲਾਬ ਮਿਲਿਆ ਸੀ ਪੁਰਾਣੀ ਪੂਰੀ ਡਾਇਰੀ ਵਿੱਚ ਕਾਫੀ ਲੋਕਾਂ ਦੀ ਪੁਰਾਣੀ ਯਾਦਾਂ ਤਾਜ਼ਾ ਹੋ ਗਈਆਂ ਮੇਰੀਆਂ ਆ ਇੱਕ ਹਿੰਦੀ ਦੀ ਨਜ਼ਮ ਪੇਸ਼ ਕਰਦੀ ਹਾਂ ਉਹਨਾਂ ਲੋਕਾਂ ਕੇ ਨਾਮ ਜਿਨਨੂੰ ਸ਼ਾਇਦ ਪੰਜਾਬੀ ਵਿੱਚ ਥੋੜੀ ਜਿਹੀ ਦਿੱਕਤ ਹੋ ਰਹੀ ਹੋ उसके बाद अगर टाइम मिला तो एक पंजाबी और पुछ कर प्यार ने मुझसे पूछा हो जाऊं प्यार ने मुझसे पूछा हो जाऊं अमूमन ऐसा होता नहीं है जो इस करदा तकल्लुफ बढ़ते वो यार दिलदार होता नहीं है खामोशी की सदाएं भी मुझसे बातें करती हैं तनहा तो कोई भी हो सकता है खामोशी की सदाएं भी मुझसे बातें करती हैं। तनहा तो कोई भी हो सकता है किससे तो कई है सुनाने को वो एक बार करीब आके बैठ तो छाए परियों की कहानियों से अब जी नहीं बहलाती मैं। परियों की कहानियों से अब जी नहीं बहलाती मैं सच्चे वाकयों से खुद को रूबरू कराया जाए उल्फत के किस्से हर ओर बिखरे पड़े हैं उल्फत के किस्से हर ओर बिखरे पड़े हैं जज्बात लिखने के लिए इश्क हो ये जरूरी तो नहीं तेरी आंख से गिरता अश्क मेरी पलकों पे रुके तेरी आंख से गिरता अश्क मेरी पलकों पे रुके तो मेरे इतने करीब हो ये जरूरी तो नहीं है मेरे अशार अल्फाज एहसास ना जाने कहा चले गए मेरे अशार अल्फाज एहसास ना जाने कहां चले गए उसे आदत है मेरी चीजें छुपा देने की अभी ढूंढूंगी तो उसके दिल में मिलेगा सब आदत है उसकी मुझे आजमाने की कस्तूरी हूं महकूंगी तेरे अंदर ही कस्तूरी हूं महकूंगी तेरे अंदर ही ढूंढता रहेगा भटकता मुझे चारों ओर एक दो रोज का रोना होते तो रो भी लेते सैलाबों का इल्जाम यू कैसे सर पे ले लेते वफा मेरी ज्यादा थी या बेवफाई तेरी यह हिसाब किसी और रोज करेंगे वफा मेरी ज्यादा थी या बेवफाई तेरी यह हिसाब किसी और रोज करेंगे अभी कुछ देर तो पहलू में बैठो जीती मैं या हारा तू ये लड़ाई किसी और रो, रोज लड़ेंगे कुछ शर्त भी ना रखी कुछ गिरवी भी नहीं किया कुछ शर्त भी नहीं रखी कुछ गिरवी भी नहीं किया चले हैं मोहब्बत का तजुर्बा लेने अश्क भी न बहे आंखों से रातों को कुर्बान भी ना किया चले है मर्ज की दवा लेने कोई गिला न शिकवा न गुफ्तगु न कोई गिला न शिकवा न गुफ्तगु आज बस यूं ही तेरे दिल का दरवाजा खटखटा यूं भी उसे सजाए इश्क देती हूं कुछ भी नहीं कहती खामोशी से इंतकाम लेती हूं यूं भी रहना किसे था दिल में तेरे सुना है कई टूटे दिलों के राज रखे हैं यूं भी रहना किसी था दिल में तेरे सुना है कई टूटे दिलों के राज रखे हैं मुझे अजीज है तनाइया मेरी और काफी शोर है दिल में तेरे अपनी चाहतों को यूं जाया नहीं करते हम अपनी चाहतों को यूं जाया नहीं करते हम इखलास जावेदा नहीं कई ठिकाने हैं तेरे खाली सफे कई हैं माना मेरे दिल में अभी खाली सफे कई हैं माना दिल में मेरे ये तो नहीं कि तुम दर्द की तहरीर लिख दो धुआं धुआं सा है अल्फाज धुआं धुआं सा है हर अल्फाज इजाजत दी तुमको जो चाहे लिख डालो ख्यालों से भी परे कर दिया है अब तुम ख्यालों से भी परे कर दिया है तुमको क्योंकि इतमान है कि हासिल कर चुके हैं तू कोई बुद्ध तो नहीं कि तेरा सामने होना लाजमी है तू कोई बुद्ध तो नहीं कि तेरा सामने होना लाजमी है हर शय में खुदा बसता है ये मान चुके हैं तूने जो रुमाल रखा दिया था वो आज भी रखा है संभालकर इसलिए नहीं क्योंकि तूने दिया था तूने जो रुमाल दिया था वो आज भी रखा है संभाल कर इसलिए नहीं कि तूने दिया था ना नीला है ना पीला है ना सुर्ख है पर जो भी है ये रंग मुझे पसंद है क्योंकि तेरे ख्याल लपेटे हैं मैंने उसमें कुछ कोरे कुछ खोखले से जज्बात लपेटे हैं उसमें मैं खुश हूं अपनी नाकामयाबियों के साथ ऐसे ही तो मेरा ख्याल कर कुछ रमज सा है ये ताल्लुक इसकी ऐसे ही संभाल कर ए अजनबी थोड़ी देर तो बैठ पास मेरे सुना है वो तुझसे रोज मिलता है ए अजनबी थोड़ी देर तो बैठ पास मेरे सुना है तुझसे वो रोज मिलता है शायद कभी उसकी जुबान से तूने मेरा जिक्र सुना होगा एक आह से निकली होगी जब उसने मेरा नाम लिया होगा तुझको जो वो किस्से सुनाता है मुझे इल्म हो जाता है कभी लू चलती है और कभी मौसम खुशनुमा हो जाता है तेरी पेशानी को चूम के जब इजहार किया होगा उसने तेरी पेशानी को चूम के जब इजहार किया होगा उसने बारिश की बूंदों ने मेरे चेहरे को छुआ था काफी चुलबुली सी है ये जिंदगी काफी चुलबुली सी है ये जिंदगी कुछ जीना है इता सा कुछ मिश्री सी कुछ इमली सी कुछ जीना है इता सा तेरी आंख से बहते अश्क मेरी पलकों पे रुके तो मेरे इतने करीब हो ये जरूरी तो नहीं कुछ जीनी है जिंदगी इतनी सी उसमें तू शामिल हो ये जरूरी तो नहीं थैंक यू सो मच